वैसे ते इन दिनें चुनाव चला दे न, इस करियै हर राजनीतिक पार्टी डोगरें गी एह् आखा दी ऐ कि तुं'दी डोगरी भाशा गी, डोगरे कल्चर गी, आर्ट गी असें आने आह्ले समें च बड़ा अग्गें बधाई ओड़ना ऐ। ते हून तुसें डोगरी भाशा च काफी सारे नए कार्यक्रम, शायद कोई डुग्गर चैनल दी बी गल्ल होआ करदी ऐ, मगर इक सर्वे 2011 च आया हा कि जेह्दे स्हाब कन्नै 2.6 मिलियन लोक दुनिया च डोगरी बोलदे न। बोलदे। खैर, जित्थै बी डोगरी बोलदे होङन, ओह् डोगरे गै होने न। हां, मतलब सर्वे आखदा ऐ। ते अज्ज साढ़े कन्नै आरजे जूही न, बिग एफएम च तुसें इ'नेंगी बड़ा सुनेआ बी होना ते इं'दे अपने पेजा पर दिखदे बी होने ओ। ते इक अस खास चीज उप्पर डिस्कस करा दे आं अज्ज अस, ओह् जूही गै इलैबोरेट करियै तुसेंगी दसङन कि है केह् ऐ सारा, पूरी ओह्दा व्याख्यान करियै। मगर में तुसेंगी ओह्दा मेन जेह्ड़ी ऐ ओह् दस्सी ओड़ां कि है केह् ऐ ओह्दा, कि जि'यां अजकल ऑनलाइन चीजां आ दियां, डिजिटल ईरा बड़ा अग्गें बधी गेआ, ते अस लोक एलेक्सा गी बी लोक आखदे न कि एलेक्सा भाई फलाने बंदे गी फोन मलाई दे, जां एलेक्सा एह् करदे। खाल्ली ओह् थुआढ़े बाकी कम्म काज निं करी पांदी, पर फोन शोन थुआढ़ा मलाई दिंदी ऐ। ते इस करियै हून हिंदी च जि'यां लोक उसी बाज मारदे न, ते हून ग्राएं थाह्रें लोक डोगरी च बी तुस उसी बाज मारियै आखी सकदे ओ कि एलेक्सा, साढ़े चाचे गी जां चाची गी फोन मलाई दे। ओह्दा कारण एह् ऐ कि आर्टिफिशियल इंटेलिजेंस, एआई, जेह्दे बारे च अज्ज बड़ी चर्चा होआ दी, केईं सारे टैलीविजन चैनलें च तुसें एंकर बी दिक्खियां होनियां न, जेह्ड़ियां कि एआई एंकर्स आई गेदियां न, मगर ओह् हिंदी जां अंग्रेजी गै बोलदियां न। मगर हून साढ़ी डोगरी भाशा बी जेह्ड़ी ऐ, एआई दे बिच इंक्लूड होई गेई ऐ, ते मेरे ख्याल कन्नै एह् बड़ी बड्डी खबर ऐ डोगरें आस्तै। हून अगर इसी कोई राजनीतिक पार्टी कैश निं करी लै कुतै कि असें कराया, ते ओह्दे कोला पैह्लें अस इंटरव्यू च दस्सी ओड़ने आं कि भारत सरकार दा एह् कम्म ऐ और अच्छा कदम ऐ। ते जूही, मेरे ख्याल कन्नै थोह्ड़ा जेहा दस्सो, एह्दे पर रोशनी पाओ जरा कि एह् केह् चीज ऐ, कि'यां शुरू होएआ और एह्दे च थुआढ़ा केह् रोल ऐ? दीपक जी, thank U very much. तुसें इस चीज गी रिकग्नाइज कीता कि एह् डोगरें आस्तै इक बड़ी बड्डी गल्ल ऐ। बेसिकली गवर्नमेंट ऑफ इंडिया दा एह् इक प्रोजेक्ट ऐ भाशिनी कन्नै, ते एआई फॉर भारत, तुस इसी गूगल बगैरा करी सकदे ओ। The project is के जि'यां अस एआई कन्नै जिसलै कम्युनिकेट करने आं जां कोई बी कम्म एआई कोला करवाने आं, ओह् फिलहाल अस हिंदी च जां अंग्रेजी च जां मे बी किश होर अगर रीजनल लैंग्वेजेस होङन, I am not aware of that, but Dogri च ते फिलहाल नेईं होआ करदा। बिल्कुल। पर हून मती तौले हून एह् डोगरी च बी होई सकदा ऐ, क्योंकि it's like an honour for me कि मी इस प्रोजेक्ट दा हिस्सा बनने दा मौका थ्होआ। I am the only female from Jammu Kashmir जिसगी मौका थ्होआ एह् करने दा। प्रोजेक्ट एह् ऐ कि जि'यां अस अलेक्सा कन्नै जां गूगल कन्नै जां सिरी कन्नै अस गल्ल करने आं ते अस उसी हिंदी जां इंग्लिश च कोई बी कमांड दिन्ने आं जां गल्ल पुच्छने आं ते ओह् अग्गूं दा उस्सै भाशा च सानूं जवाब दिंदे। आंदा, बिल्कुल। पर हून इस प्रोजेक्ट दे करी this is very much possible कि हून अस इ'नें सारी मशीनें कन्नै डोगरी च बी कम्युनिकेट करी सकगे। ते मेरे ख्याल कन्नै इ'यां इत्थै लोक, अस गै निं बड़े डोगरी बोला दे आं जेह्ड़े डोगरे आं, पर एह् अच्छी गल्ल ऐ कि अलेक्सा ने बी डोगरी बोलनी ऐ ते सिरी गी बी तुस आखी सकदे ओ कि "हे सिरी, मेरे दोस्तै गी फोन मलाई दे", ते ओह् थुआढ़ा जवाब बी जेह्ड़ा डोगरी च देग। मगर जूही, एह् पासिबल कि'यां होएआ? कि'यां एह् प्रोसेस कि'यां शुरू होएआ? क्या एह् कंप्लीट होई चुके दा जां अजें स्टार्ट होएआ ऐ? No, it is under process. Basically केह् होंदा कि हून अलेक्सा जेह्ड़ी ऐ, ओह् ते इक सॉफ्टवेयर ऐ। मतलब सॉफ्टवेयर बी आखी सकदे ओ जां इक मशीन गै ऐ, है ना? हां जी। हून मशीन गी आपूं ते भाशा नेईं औंदी। बिल्कुल। मशीन गी भाशा कुसै ने सखानी। जि'यां ओह् अगर हिंदी जां इंग्लिश बोलदी ऐ ते ओह् कुसै ने उसगी सखाई दी ऐ। जेह्ड़े साढ़े वर्ड्स होंदे न कि डोगरी च असें, हिंदी च अस आखने ते भाई, हून तुस दिक्खी लैओ, इत्थै बड्डे बड्डे डोगरे निं डोगरी सखाई पाए ते साढ़ी जूही ने मशीनां गी डोगरी सखाई ओड़ी ऐ। हां, अग्गें सनाओ। ते उसी पूरी वोकैबलरी सखानी, ओह् साढ़ा एक्सेंट देना कि किस चीज गी कि'यां बोलदे न। और दीपक जी, तुस हैरान होगे, जि'यां में ते तुस इसलै डोगरी च गल्ल करा करने आं, असेंगी लगदा कि असेंगी बड़ी अच्छी डोगरी औंदी, बट जिसलै में इस प्रोजेक्ट दा पार्ट ही और आईआईटी मद्रास च एह् प्रोजेक्ट हा। अच्छा, दिक्खो, होएआ बी आईआईटी चेन्नई, मद्रास, यानी कि साउथ इंडिया च। एग्जैक्टली। और मजे दी गल्ल दिक्खो कि साढ़े इत्थै बड़े सारे डोगरे न, जम्मू दे लोक न, जेह्ड़े आखदे, "नेईं, नेईं, मिगी निं डोगरी समझ औंदी, मुझे नहीं समझ आती, मुझे नहीं समझ आती।" उ'नें लोकें गी समझ नहीं औंदी, लेकिन फिर बी अगर में कुतै कोई चीज गलत बोलदी ही, ओह् फट फड़ी लैंदे हे। ओह् कि'यां? I don't know. मतलब उ'नेंगी, दे अंडरस्टूड it कि जि'यां कुतै कोई लम्मा पॉज होई गेआ, मतलब, they understand the technicalities, if not the language. और ओह् सारे लोक चेन्नई दे हे? सारे चेन्नई दे लोकल लोक, सारे चेन्नई दे लोकल लोक, पर उ'नेंगी पता लग्गी जंदा हा। सो जेह्ड़ी लैंग्वेज दा जेह्ड़ा स्ट्रक्चर होंदा ऐ, ओह् ते उ'नेंगी बी समझ आंदा, है ना? तो they also understood it. ते जेह्ड़े लोक इत्थै आखदे ना कि "हमको डोगरी समझ नहीं आती", ओह् बड्डे फराडी लोक न। अच्छा। और एह् जेह्ड़े शान कन्नै बोलदे न ना कि "मुझे तो डोगरी नहीं आती है", एह् मिगी लगदा बेइज्जती आह्ली गल्ल ऐ। कि इक भाशा ऐ, इक लैंग्वेज ऐ, और सब तों बड्डी गल्ल ऐ, अस लोक केईं बारी गल्ल करने आं कि साढ़े डाक्टर करण सिंह होरें गी बड़ी ज्यादा भाशा आंदियां न और बड़े बुद्धिजीवी मन्ने जंदे। पंडित जवाहरलाल नेहरू जेह्ड़े फर्स्ट प्राइम मिनिस्टर हे, बड़ी सारी लैंग्वेजेस बोली लैंदे हे, लिखी लैंदे हे। ते मिगी लगदा ऐ कि सारें कोला पैह्लें शुरुआत जेह्ड़ी ऐ, ओह् अपनी मां बोली कोला होनी चाहिदी। पैह्लें सानूं डोगरी आनी चाहिदी, फिर हिंदी आनी चाहिदी, फिर अंग्रेजी, ते फिर असें फ्रेंच, स्पेनिश जो बी सिक्खनी ऐ, ओह् सिक्खी सकने आं। जां फिर अपने देश च गै बड़ियां भाशां न, पंजाबी, उर्दू, प्हाड़ी, प्हाड़ी ते साढ़े चलो जम्मू च बी लोक बोलदे न। अच्छा, हून एह्दे च मिगी एह् चीज दस्सो कि जि'यां तुसें किन्नी देर दा ओह् कोर्स हा जेह्ड़ा तुसें ओह्दे च कीता, ते तुसें गी कुत्थै कुत्थै दिक्कत आई, कि'यां उ'नेंगी सखाना हा? क्या तुसें बी कुसै ने पैह्लें ट्रेन कीता कि तुसें सखाना कि'यां? में उ'ऐ तुसेंगी दस्सा करदी ही कि असेंगी लगदा कि अस बड़ी शैल डोगरी बोलने आं, लेकिन इसदे च जेह्ड़े जम्मू दे साढ़े डोगरी दे जेह्ड़े दिग्गज लोक न, ओह् इन्वाल्व न, जि'यां शशि पठानिया जी न, है ना, इस चाल्ली दे लोक उसदे च इन्वाल्व न। लैंग्वेज दी जेह्ड़ी ग्रामर ऐ, जेह्ड़ा स्ट्रक्चर ऐ, ओह् असेंगी बी समझ निं औंदा, जेह्ड़े रेगुलर डोगरी बोलदे, बोलने आं अस, लिखने घट्ट आं डोगरी। ते मतलब में आपूं इन्ने नमें वर्ड्स सिक्खे और इन्नियां चीजां, जि'यां अस बोलने होन्ने, कोई एग्जांपल में तुसेंगी दिन्नी आं, एह् फोन होंदा, होंदा निं होंदा, it's होंदा। हां, ओ। सॉरी, अस आखने होन्ने हुंदा, हुंदा, हां, हुंदा, एह् फोन हुंदा, हुंदा निं होना। अच्छा। It's होंदा, फोन होंदा। ओके। है ना? ते बड़ी सारी इ'यां छोटी, छोटी, छोटी चीजां में आपूं इन्ना कुछ सिक्खने गी लब्भा। तुसें डोगरी पढ़ी दी ऐ जूही, जां तुसें पढ़ी दी निं ऐ डोगरी? खाली मतलब में डोगरी नेईं पढ़ी दी और में डोगरी बोलदी बी नहीं ऐ। मेरे जेह्ड़े फादर साइड न, they are Punjabis. अच्छा। और जेह्ड़े मेरे मदर साइड दे लोक न, they are Dogras. ओह् मेरे कन्नै थोह्ड़ा रिवर्स ऐ, मेरे मदर पंजाब दियां न ते फादर जम्मू दे। ओके। जी। ते में अपने जेह्ड़े फादर साइड दे लोक न, उं'दे ज्यादा क्लोज आं, ते ओह् साढ़े सारे पंजाबी च गल्ल करदे। उ'आं साढ़े घर मिक्स ऐ डोगरें ते पंजाबियें दा। पर मी पंजाबी जेह्ड़ी, मतलब, होंदा ना कि इक नैचुरली जेह्ड़ी तुं'दे मूंह चा निकलग, ते पंजाबी ज्यादा ही। बट जिसलै में बिग एफएम ज्वाइन कीता, ते असें ना इक सैगमेंट शुरू कीता संदूखड़ी करियै, अच्छा। जिसदे च अस रोज इक डोगरी दा वर्ड लोकें गी सखांदे हे कि एह् वर्ड ऐ, इसदा एह् मतलब होएआ, जां कोई खुआन। ते ग्रेजुअली में थोह्ड़ी थोह्ड़ी ना डोगरी बी बोलनी शुरू कीती अपने शो उप्पर। ते जिसलै मी यंगस्टर्स ने आखना कि "मैम, आपको डोगरी भी आती है?" ते में उसलै रियलाइज कीता कि एह्दे च इन्नी र्हानगी आह्ली केह्ड़ी गल्ल ऐ कि डोगरी भी आती है। मतलब, मी कोई उन्नी अच्छी नहीं आंदी, but I could speak, I can speak. अगर डोगरी आंदी ऐ ते ओह् ते अच्छी गल्ल ऐ। That is when I realized कि साढ़े डोगरी दा कोई, मतलब, यंग जेह्ड़े लोक न, ओह् म्यूजिक च निं आवा करदे, कोई लिटरेचर च निं इन्ने ज्यादा लोक आवा करदे। जेह्ड़े पराने लोक न, उ'नें जेह्ड़ा गाई ओड़ेआ, लिखी ओड़ेआ, असेंगी सनाई ओड़ेआ, बस उ'ऐ होई गेआ। Youngsters are not coming into it. फिर में अपने शो उप्पर रेगुलरली, हून बी मेरे शो उप्पर 1 घंटे दा इक स्पैशल सैगमेंट चलदा ऐ, जिसदे च में डोगरी दियां क्हानियां सनानी आं, डोगरी दी पोइट्री सनानी आं, डोगरी दी शायरी सनानी आं। एह् सारियां चीजां में करनी आं, because मिगी लगदा कि जम्मू दे लोक, I am not against other languages, में आपूं बी इंग्लिश बी बोला करनी आं, हिंदी बोला करनी आं, मती सारी लैंग्वेजेस, में फ्रेंच सिक्खी दी ऐ, बट डोगरी आना is also very important. तुस बेशक जेह्ड़ी मर्जी भाशा च गल्ल करो, लेकिन अपनी लैंग्वेज च प्राइड लैना। हां, अपनी भाशा ते आनी गै चाहिदी। हां, ओह् ते इक एह् ऐ ना कि जम्मू दे लोकें च एह् ऐ कि जेह्ड़ा डोगरा कल्चर ऐ, that is something which has to be looked down upon. में इक चीज दिक्खी कि जेल्लै कुतै डोगरी दिवस आंदा ते डोगरा अवार्ड लैने आस्तै पगड़ी पाइयै जेह्ड़े लोक बड़ा प्राउड फील करदे न जाना, और अपने आप गी इ'यां डोगरा खुआना बी बड़ा पसंद करदे न, मगर डोगरी बोलना पसंद घट्ट करदे न। ओह् कारण जेह्ड़ा ना, लैंग्वेज कन्नै अस लोक जेह्ड़ा ना, ओह् जस्टिस निं करी पा दे ऐ, मिगी लग्गा दा। अस आखने कि डोगरा अटायर ठीक ऐ, डोगरा पगड़ी पाइयै असेंगी कोई सम्मानित करा दा, ओह् बी ठीक ऐ, मगर डोगरी बोलनी असें घट्ट ऐ। और जेह्ड़े बोलदे बी हैन ना, ओह् बी कोई थोह्ड़ा मता इ'यां दो, चार, पंज वर्ड बोलियै ते इ'यां जां दस्सी ओड़ना कि सानूं आंदी ऐ बस। ते मिगी लगदा जेह्ड़ा एह् जेह्ड़ा साफ्टवेयर आह्ला तुसें दस्सेआ, इसदा इक बड़ा इंपॉर्टेंट रीजन एह् ऐ दीपक जी, में म्हीना इक चेन्नई च ही। उत्थै तुस कुसै बी गली च निकली आओ, कुसै बी शिड़का पर निकली आओ, उं'दा जेह्ड़ा कल्चर ऐ, उं'दी शिड़कें उप्पर उं'दी आइडेंटिटी ऐ। मी तुस दस्सो, जम्मू दी केह् आइडेंटिटी ऐ? अगर तुस मी अज्ज पुच्छगे कि चेन्नई दे बारे च तुसें उत्थूं दियां केह्-केह् चीजां दिक्खियां, जेह्ड़ियां उत्थूं दियां लोकल होङन जां उत्थूं दी आइडेंटिटी तुस आखी सकदे ओ, I can count 10 things। कोई बाह्रा दा जम्मू आवै जां अस आपूं गै बाह्र जाचै, मी दस्सो, ऐसी केह्ड़ी चीज असें अपने शैह्र च रक्खी दी ऐ जिसगी अस अपनी आइडेंटिटी आखियै कुसै गी दस्सी सकने आं, "This is our identity"? एह् ऐ कि इत्थै साढ़ी जि'यां बस्सें पिच्छे में दिक्खा दा हा, ई बसेस दे प्रोजेक्ट ते बस्सें पिच्छे लखोए दा, "खंड मिट्ठे लोक डोगरे", मगर लखोए दा अंग्रेजी च। मतलब, साढ़ी भाशा जेह्ड़ी ऐ, उसी अस अगर बोलने बी कुतै आं जां कुतै लिखने बी आं, ते उसी अस अंग्रेजी च गै लिखने होन्ने आं। डोगरी दे शब्द अस इस्तेमाल निं करदे। कुतै दकानें बाह्र साढ़ा डोगरी च नांऽ निं लखोए दे, कुतै चौकें दे उप्पर डोगरी च नांऽ निं लखोए दे, हिंदी, अंग्रेजी, उर्दू लखोई दी ऐ। ते एह् जेह्ड़ा तुसें जेह्ड़ा प्रोजेक्ट दस्सेआ, एह् project basically government of India दा ऐ। और इस प्रोजेक्ट दा तुस कि'यां हिस्सा बनियां? में इ'यां बनी, since you know I'm associated with 92.7 Big FM, में रेडियो जॉकी आं ते मेरा ते कम्म गै बोलने दा ऐ। और में डोगरी बी अपने शो उप्पर में बोलनी होन्नी आं, डोगरी दा सैगमेंट, I told you, संदूखड़ी में करनी आं। ते इत्थै जेह्ड़े जम्मू च साढ़े न, इसदे इंचार्ज न, उ'नें मिगी सद्देआ and they asked me for a sample कि तुस इक रिकार्ड करो। I sent them and they liked it. They chose me, they called me. So this is how I became a part of it. अच्छा, हून एह् जेह्ड़ा तुसें इक म्हीना तुस उत्थै रेहियां, तुसें ओह् डोगरी सारा फीड कीता। हून उत्थूं तुसें पता लग्गेआ होना, ते कदूं तूं, हून अगर अस इन केस कुसै ने, जि'यां हून असें एलेक्सा यूज करना, सॉफ्टवेयर जां मशीन, और सिरी यूज करदे लोक अपने मोबाइल च नार्मली, जां एआई, अगर कोई लोकल कंपनी ऐ जम्मू दी जां बाह्र दी, उ'नें कुछ डोगरा जेह्ड़े लोक न, उ'नेंगी टारगेट करने आस्तै अगर असें एआई यूज करना ऐ, ते क्या ओह् डोगरी च हून यूज होना शुरू होई गेआ जां अजें टाइम लगना? Not yet, not yet. ठीक। दिक्खो, अजें केह् ऐ ना, उ'नें इक मॉडल क्रिएट, हां, इनिशियल स्टेज ऐ, इक मॉडल क्रिएट कीते दा ऐ, उसगी लैंग्वेज सखाई जा करदी, उसी वर्ड्स सखाए जा करदे। हून उ'न्नै अजें सिक्खना ऐ कि केह्ड़ा वर्ड, हून इक्कै वर्ड गी अस चार बक्खरे बक्खरे तरीके कन्नै बक्ख बक्ख जगह उप्पर बोलने होन्ने आं, ते उसगी ओह् सखाने पौना कि कुत्थै कुस चीज गी कि'यां असें बोलना ऐ। कन्नै गल्ल इ'यां, इत्थै डोगरे इन्ना समें लग्गा दा डोगरी सिखदे, ते एलेक्सा ने ते टाइम लैना गै थोह्ड़ा। ओह् ते वैसे गै अंग्रेजी जि'यां में तुसें इक एग्जांपल दिन्नी आं। मेरी जेह्ड़ी लैंग्वेज एक्सपर्ट न, उ'नें, एह् कुसै ने मेरे कन्नै शेयर कीता, it was very funny कि अस लैंग्वेज दी जेह्ड़ी गल्ल करा करने सखाने दी। इक मिंट, में इक बड़ी फनी चीज उ'नें मेरे कन्नै शेयर कीती। ताकि साढ़े व्यूअर्स बी दिक्खी पान कि बेसिकली डोगरी दियां दिक्कतां केह् केह् आंदियां न, ताकि करियै बोलन ते फिर एह् दिक्कतां घटगन। वर्ड ऐ जी, सेंटेंस ऐ डोगरी च ट्रांसलेट होए दा, "किश दिनें बाद गै नाना जी दा काल होई गेआ।" दस्सो केह् मतलब होआ इसदा? कि किश दिनें बाद नाना जी होर पूरे होई गे, उं'दी डेथ होई गेई। बट ओरिजिनल सेंटेंस केह् हा? कि नाना जी की काल। "कुछ दिनों बाद ही नाना जी का फोन आया।" अच्छा, ओह् काल, अच्छा, उ'न्नै काल लेई लेआ। ते एह् जेह्ड़ा काल ऐ, साढ़े डोगरी आह्ला काल ते होई गेआ थुआढ़ा कि कुसै दी डेथ होई गेई, ते इ'यां अस काल रोज करा दे आं। ते इस करियै काफी शब्द मिगी लगदा ऐ ऐसे न जेह्ड़े इस मशीन गी सखाना कि किस चाल्ली दा काल कुत्थै फिट होना। हां, कुतै नाना जी दी काल आखियै ते उ'न्नै कोई गलत मैसेज देई ओड़ेआ ते कम्म खराब होई जाना। तो ओह् थोह्ड़ा, it will take some time. तुसें क्या, तुसें बी अगला उत्थै कोई सैकंड फेज च जां सैकंड सैशन आस्तै जाना ऐ चेन्नई दोबारा, जां थुआढ़ा जेह्ड़ा तुसें अपना जो कम्म हा, ओवर होई गेआ? मेरा कम्म ओवर हो। ठीक ऐ। ते हून एह्दे च मी इक चीज दस्सो, हून बापस एह्दे पर आने आं कि तुस गेइयां उद्धर, एआई मशीन गी सखाइयां, इक साढ़े आस्तै प्राउड दी गल्ल ऐ कि तुस उत्थै गेइयां, जम्मू गी रिप्रेजेंट, डोगरें गी रिप्रेजेंट कीता, डोगरी गी रिप्रेजेंट कीता। हून बड्डी चीज एह् ऐ कि तुसें केह् लगदा ऐ कि एह् साढ़े आस्तै प्राउड दी गल्ल ते ऐ कि साढ़ी लैंग्वेज गी बी एलेक्सा, सिरी जां जेह्ड़ा एआई ऐ, ओह्दे च बोल्लेआ जाग। मगर साढ़े जम्मू दे लोकें आस्तै जां 2.6 मिलियन जेह्ड़ा साढ़ा इक सर्वे आंदा ऐ गूगल दे स्हाब कन्नै, 2011 कन्नै, हां, कि इन्ने लोक डोगरी बोलदे न, केह् इंपैक्ट पौग तुसें लगदा ऐ एह्दा? दीपक जी, साढ़ी डोगरी अठमें शेड्यूल च बी शामिल होई। बिल्कुल, 2003 तो होई दी ऐ, 21 साल होई गे। डोगरी अस आखने स्कूलें च जी बच्चें गी डोगरी पढ़ाओ, यूनिवर्सिटी च बी ऐ डोगरी च, पीएचडी तक्कर लोक करा करदे न, नौकरी बी करा करदे न, बड़ा किश करा करदे न। Has it helped us? मिगी लग्गा दा जिन्ना होना क्या तुस अपने घर अपने बच्चें कन्नै डोगरी बोलदे ओ? नेईं, बिच बिच बोलने आं, ऐसी गल्ल बिच बिच। हां, बिच बिच। रूटीन च जी। रूटीन च नेईं। हून अस अपने घर च ते रूटीन च बोलने आं। हां, लेकिन बच्चें कन्नै नेईं। हां, बच्चें कन्नै लोक तुस अगर थोह्ड़ी बहुती बोलदे बी होगे, ज्यादातर लोक नेईं बोलदे। बच्चें गी अंग्रेजी सखानी ऐ जां हिंदी सखानी ऐ। में फिर इ'यै गल्ल आखा करनी कि I am not against other languages। बिल्कुल। But the only thing is कि अस अपनी भाशा बच्चे गी सखाने आस्तै स्कूला पर डिपेंड आं। Even after being admitted to the eighth schedule, एह् कोई इन्नी बड्डी चीज ऐ? अस अपने घर निं एह् करी सकदे? में कुसै स्कूल च डोगरी नेईं सिक्खी, में अपने घर गै सिक्खी, अपने नानकियें कोला, अपनी दाई जी कोला, अपनी मदर कोला। अगर साढ़ी एह् मदर टंग ऐ ते जिसी अस आखा दे कि मदर टंग ऐ, ते मिगी लगदा ऐ कि उसी ते असेंगी घर गै सिक्खना पौना, क्योंकि टीचर टंग होए ते स्कूल सिक्खी जाई सकदी ऐ। ते जेह्ड़ी चीज है कि मदर टंग ऐ, ते ओह् ते असें घर गै सखोनी ऐ। और मिगी लगदा बोलना बी चाहिदा। और जि'यां अस एह् गल्ल करा दे आं कि एआई जां अलेक्सा, ते उस साफ्टवेयर दा बी उसी डोगरे गी फायदा ऐ, जिन्ने ओह्दे कन्नै डोगरी च गल्ल करनी ऐ। जिसी डोगरी गै निं आंदी ऐ, ते उन्नै अलेक्सा गी शायद ओह्दे कोला ज्यादा आई जानी ऐ। उन्नै जे पुच्छना गै उसी हिंदी च, ते उन्नै ते जवाब हिंदी च देना ऐ। बिल्कुल। और ऐसे प्रोजेक्ट अगर गवर्नमेंट ऑफ इंडिया लेआ करदी ऐ, ते एह् बहुत अच्छा पॉजिटिव चीज ऐ कि साढ़ी लैंग्वेज उप्पर कुतै ना कुतै कोई ऐसा अध्ययन होआ दा ऐ। दिक्खो, तुसें मिगी सनाया ते मिगी एह् चीज पता लग्गी, नेईं ते मिगी लगदा जम्मू च बड़े सारे लोकें गी नेईं पता होना कि ऐसी कुछ चीजां होआ दियां न। मगर अगर एह् होआ दियां न ते इस क्योंकि असें इंटरेस्ट नहीं ना ऐ। में बी डोगरी दा केह् असर होआ करदा? इक सेगमेंट ऐ who is interested, otherwise नहीं। में बी इस करियै इंटरेस्ट लेआ कि एह् बड़ा अच्छा टॉपिक ऐ, एह्दे पर अस गल्ल करचै, साढ़े व्यूअर्स दिक्खन और एह् चीज पता लग्गे कि डोगरी सिर्फ जम्मू तकर महदूद नहीं ऐ। अस चाहे उसी कुतै बी बोला दे आं, लैंग्वेज हमेशा अग्गें उसलै बधदी ऐ जिसलै लैंग्वेज दा लिटरेचर आए। फिर उस लैंग्वेज गी तुस, जि'यां अजकल दा ईरा ऐ, डिजिटल ईरा, ते डिजिटलाइज करो लैंग्वेज गी। ते एह् लैंग्वेज दा डिजिटलाइजेशन ही ऐ कि अगर उसी एआई च अस पा दे आं, उसी मशीन कन्नै अस जोड़ा दे आं, एह् बड़ा अच्छा पॉजिटिव चीज ऐ। मगर एह्दे आस्तै बी लोकें गी डोगरी ही आना जरूरी ऐ। दीपक जी, खाली अलेक्सा दे सिक्खने कन्नै नेईं होना। इक छोटी जेही एग्जांपल में तुसेंगी दिन्नी आं। हून ते टाइम्स have changed. हून we have some singers, very good singers, जेह्ड़े डोगरी गीत कड्ढा करदे न, अच्छा गा करदे न, they are doing good work। Dogri movies बी बनियां न किश। लेकिन जिसलै कोई डोगरी दी पिक्चर बनदी ना, ते बिग एफएम ओह्दा रेडियो पार्टनर होंदा, ते लोक ओह्दी टिकट नहीं खरीदी सकदे। मिगी फोन करियै आखदे, "पास दे दो।" क्या अस अगर बाकी पिक्चरां दिक्खन जाई सकने आं, हां, ते टिकट खर्चियै क्या डोगरी दी फिल्म आस्तै अस पैसे नहीं खर्च करी सकदे? अदूं असेंगी पास चाहिदे। जां जेह्ड़े मेकर्स होङन, उ'नें बेचारें पैसे खर्च कीते दे, इक मेद होंदी कि लोक औङन दिक्खने गी, ते उ'नें फोन करी करी अपने जेह्ड़े जानकार लोक न, "लैओ महाराज, साढ़े कोला पास लैओ, आओ महाराज दिक्खो, आओ महाराज दिक्खो," so that somebody watches it। दिक्खो, असेंगी अपने, एह् थुआढ़ी बड़ा अच्छा पॉइंट ऐ कि अगर इक लेवल उप्पर साढ़ी लैंग्वेज जा दी ऐ ना, ओह् सिर्फ बोलने बिच जरूरी निं ऐ, ओह्दा कल्चर, ओह्दा आर्ट, ओह्दा बाकी चीजां बी कनैक्ट होनी चाहिदियां। थोह्ड़े दिन पैह्ले में कुछ प्हाड़ी लोकें कन्नै गल्ल करा दा हा, उ'नें बड़ी अच्छी गल्ल आखी कि साढ़ी आइडेंटिटी साढ़ी लैंग्वेज ऐ। अस लैंग्वेज दे उप्पर बहुत स्ट्रेस देआ दे आं कि लैंग्वेज उप्पर स्ट्रेस दित्ता जा, उसी, ओह्दा जेह्ड़ा लिटरेचर ऐ, उसी कट्ठा इक रक्खेआ जाए और प्हाड़ी पर कि'यां कम्म कीता जा करदा। और ओह् अक्रॉस the borders बी सोचा दे न कि अस जेह्ड़े पीओके दे लोक प्हाड़ी बोलदे न, उं'दे कन्नै बी गल्ल करचै, ताकि उं'दे कन्नै कांटैक्ट होए। लंदन च बड़े सारे लोक प्हाड़ी बोलदे, ते मिगी लगदा जेह्ड़े अस जम्मू दे डोगरे आं, जेह्ड़े डोगरी बोलने आं, सानू बी डोगरी कन्नै इक ऐसा टच रक्खना चाहिदा, ताकि अलेक्सा ते सीरी जां एआई ते डोगरी बोला दियां न, असेंगी बी डोगरी दी लैंग्वेज उं'दी बी वेस्ट निं होई जा। हां, एह् निं होऐ कि बाद च तुसें गी ओह् आखन कि थुआढ़े कोला जेह्ड़ा असें रिकार्ड कराया, कुतै यूज कुसै कम्म दा निं ऐ। ते कुतै लोकें निं बोलेआ। ते एह् बहुत अच्छी चीज ऐ और तुसें बहुत अच्छी एह् इंफॉर्मेशन बी दित्ती साढ़े व्यूअर्स कन्नै, और मिगी लगदा ऐ कि साढ़े आस्तै बहुत प्राउडफुल चीज ऐ और बड्डी चीज ऐ कि लोक इसी यूज करन। हून थोह्ड़ा जेहा तुस एह्दे च एह् दस्सो कि एह्दा यूज कि'यां करङन लोक एह्दा अग्गें अग्गें फर्दर जी, हून एआई च कि'यां यूज होग एह्दा? एआई च, सी, दीपक जी, हून जि'यां तुसें आपूं एग्जांपल्स दित्तियां कि न्यूज़ कास्टर बी हून एआई दे क्रिएट होआ करदे न, तुस वॉइस ओवर्स एआई दा कराई सकदे ओ। हालांकि एह् चीजां मी थोह्ड़ा जेहा ओह् लगदियां न कि लोक थोह्ड़ा डरे दे बी हैन कि एआई दी वजह कन्नै जॉब्स साढ़ियां जाई सकदियां न। For many people it's a matter of but हून नेक्स्ट लेवल इ'यै ऐ डिजिटल दा, ते केह् एह् ते चलना ही ऐ। हां, तो किश लोक मिगी एह् बी आखदे न कि अपनी कबर आपूं खोदी आई ऐ। अच्छा, मतलब अगली आरजे जेह्ड़ी ऐ, एआई निं होई कुतै। एआई निं होई जाए। ओह् बी डोगरी बोलग ते पता लग्गै जूही घर नेईं सुना दी शो अपना। ठीक ऐ। अपनी गै भाशा सुना करनी, अपना गै बोले दा। दस्से दा। ते मतलब, it's like कोई लिमिट गै निं ऐ एआई दी। यू सी, तुस जेह्ड़ी चीज सोची सकदे ओ, एआई ओह् करा करदा ऐ। ते there is no, में इसगी एक्सप्लेन गै निं करी सकदी कि कि'यां कि'यां एआई इसगी यूज करग। अच्छा जूही, इक आखरी मेरा एह्दे च सवाल ऐ कि क्या जेह्ड़ी तुसें उसी अपनी लैंग्वेज फीड कीता, जेल्लै असें उसी सुनगे, ओह् थुआढ़ी गै आवाज होनी ऐ? नेईं। ओह् आवाज गी चेंज करदा? हां, चेंज होई जंदी। तुस पंछानी निं सकदे। अच्छा, ते हून गल्ल एह् ऐ कि तुसें जूही गी जूही दी आवाज च गै पहचानी सकदे ओ। आवाज चाहे एह् होग, मगर एआई च जां एलेक्सा च जां सिरी च एह् आह्ली आवाज निं पहचानी पानी। और इक बहुत अच्छा डोगरी दी साढ़े इक लाइनां न, अस बड़ी बार एह् गुनगुनाने आं, मगर एह्दे पर असर करना जरूरी ऐ कि हिंदी साढ़ी दादी ऐ ते डोगरी साढ़ी मां, ते दादी थाह्रा दादी ऐ ते माऊ थाह्र मां। मगर अपनी मां बोली कन्नै जुड़ने आस्तै सानू मां बोली गी अपनी रूटीन च लेआना पौना, यानी कि रोज बोलना पौना, लिखना बी पौना, और जित्थै अस कुतै इस्तेमाल करी सकने आं, यानी कि कुतै अपने साइन बोर्ड्स उप्पर, कुतै दकाना दे बाह्र, कुतै ब्याह् दे कार्ड च, उसी करो बी जरूर, ताकि अपनी मां बोली खाली जिंदा निं र'वै, हुश्ट पुश्ट बी र'वै। मां सिर्फ जिंदा निं रौह्नी चाहिदी, इक स्वस्थ बी रौह्नी छोटी जेही में, दस्सो प्लीज। चीज ऐड करना चाह्ङ दीपक जी। जि'यां साढ़े दूरदर्शन जम्मू उप्पर डोगरी च खबरां औंदियां न, में आपूं बी पढ़दी रेही आं। जी। ते में उ'नेंगी एह् सजैशन दित्ती कि जि'यां तुं'दा जिसलै न्यूज शुरू होने आह्ली होंदी ते उस उप्पर पैह्लें लिखे दा आंदा डोगरी खबरां, है ना? ते ओह् हिंदी च लिखे दा ते डोगरी खबरां हिंदी च बी ऐ ते इंग्लिश च बी ऐ, I think, जां उर्दू च शायद औंदा। ते में उ'नेंगी आखेआ कि तुस इसगी डोगरी दी जेह्ड़ी स्क्रिप्ट ऐ, जेह्ड़ी मन्नी जंदी टाकरी, तुस उसदे च की निं लिखदे? आखदे, "We don't have that font or something." ते में उ'नेंगी ओह् कुसै कोला मंगाइयै दित्ता, ओह् पीएनजी, कि उसदे उप्पर उसगी ऐड कीता जाई सकै। पर नेईं चला दा जी। ते गल्ल एह् ऐ कि इस डोगरी गी असें अग्गें बधाना पौग, बड़ी अच्छी चीज ऐ। और तुसें, असें खास तौर उप्पर एह् जेह्ड़ा प्रोग्राम हा, एह् डोगरी च इस करियै कीता, की के अंग्रेजी च करदे ते बड़ा गै अग्रेसिव लग्गना हा, हिंदी च बी करदे ते थोह्ड़ा शायद तेज होंदा, पर तुसें डोगरी च किन्ना मिट्ठा लग्गेआ होना, जि'यां अस आखने आं, "खंड मिट्ठे लोक डोगरे।" एह्दा कारण इ'यै ऐ कि अस लोक बड़े स्लो आं, बहुत ही स्लो बेशक्क है आं, मगर साढ़ी बोली च ठहराव बहुत ऐ और बहुत सुनने गी बी मजा आंदा, अच्छा लगदा। ते एह् प्रोग्राम अगर तुसेंगी अच्छा लग्गेआ ते ज्यादा तो ज्यादा शेयर करेओ, लाइक, फॉलो, शेयर सर तुसें कीते दा गै होना, मगर इसी ज्यादा शेयर करेओ ताकि लोक जेह्ड़े इंफॉर्मेशन बी पास होऐ ते कम से कम डोगरी दा इक प्रोग्राम बी दिक्खी लैन। ते जूही, तुसें बी अच्छा लग्गेआ होना शायद डोगरी च गल्ल करियै। एब्सोल्युटली दीपक जी, और में इक होर चीज तुं'दे व्यूअर्स गी दस्सना चाह्न्नी आं, जेह्ड़े डोगरी पसंद करदे न, अगर कुसै ने इत्थै तक्कर एह् प्रोग्राम दिक्खेआ ऐ, इसदा मतलब they are concerned about Dogri. ते साढ़े जी बिग एफएम उप्पर हर ऐतवार डोगरी दे गीत बी चलदे न, बडलै 11 बजे कोला लेइयै दपैह्री 1 बजे धोड़ी, ते तुस उ'नेंगी बी इंजॉय करी सकदे ओ। बाकी बडलै 8 कोला 9 एवरी डे में संदूखड़ी, अच्छा, संदूखड़ी मेरा जेह्ड़ा डोगरी दा सैगमेंट ऐ, ओह्दे च में लिटरेचर बगैरा सनानी होन्नी आं। जि'यां दीपक होरें आखेआ कि लिटरेचर बगैर लैंग्वेज जिंदा नेईं रेही सकदी। दीपक जी, एग्जैक्टली इ'यै थॉट हा मेरा बी behind starting this special segment. ते I am glad we resonate. ते ज्यादा से ज्यादा डोगरी बोलो, ताकि तुसें बी डोगरी दे प्रोग्राम च जूही सद्दना शुरू करै। बिल्कुल जी। बहुत धन्यवाद। Thank you.